ॐ षटमूर्तये नमः। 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 ॐ षटमूर्तये नमः।
ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ षटमूर्तये नमः। ॐ